नारीन अॼु मुल्की तारीख़ जो अहम ॾींहुं आहे अॼोके ॾींहं ते मजमूई तौरु मुल्क जे सत वीह चूंडियल ॿारहें वज़ीराज़म पंहिंजे उहिदे जो कसम खणी वरितो आहे ऐं जमूई हुकूमत जी मुंतकिल जो अमल मुकमल थी चुको आहे सूबनि में पिणु नई हुकूमतूं जुड़ी चुकियूं आहिनि ऐं सिंध में पीपल्स पार्टी वाज़े मेंडेट सां अक्सरियत हासिलु कई हिन करे सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत जुड़ी चुकी आहे नारीन ख़ासि ॻाल्हि इहा आहे त हिन दफ़े पीपल्स पार्टी जी हुकूमत में उहे पार्टियूं शामिलु न आहिनि जेके गुज़िरियल पंजनि सालनि में पीपुल्स पार्टी जी हुकूमत में उनसां इतिहादी रहियूं बल्कि उन्हनि हाणे अपोज़िशन में वेहण जो फ़ैसिलो कयो आहे जेका मुफ़ाइमत वारी सियासत हुई जेके मुफ़ाइमत जा इतिहाद जा साल हुआ उहे हाणे छो न ॿीहर उन्हनि जो या उन्हनि जी छो न थी सघी इन ते बि इन सां इन ते बि ॻाल्हाईंदासीं सिंध में पीपुल्स पार्टी हाणे कीअं डिलीवर कंदी ऐं जेके चैलेंजेस आहिनि उन्हनि खे इन ते ॻाल्हाइण पी पी अॻवाणी सेनेटर आजिज़ दामराज साहिबु स्टूडियो में मौजूदु आहिनि वरी महिरबानी आजिस साहिबु प्रोग्राम में सिंध में पीपुल्स पार्टी जी हुकूमत ठही चुकी आहे तव्हां कहिड़ा चैलेंजेस सम्झो था त तो फौरी तौर ते तव्हांखे मुंहुं ॾियणो पवंदो सिंध में थो त चैलेंजे दुनिया में, में हुकूमत में रही आहे ऐं पीपुल्स पार्टी खे एक्सपीरियंस आहे त उन्हनि पंजनि सालनि में जेके इशूज़ हुया उनखे कीअं हल करणु डिलीवर करणु खपे माण्हुनि सां पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो ऐं सम्झां थो उन नतीजे में माण्हुनि एतमादु कयो आहे पीपल्स पार्टी ते सिंध जे माण्हुनि ऐं सिंध जे माण्हुनि इंतिहाई पार्टी लीडरशिप ऐं पार्टी जे मैनिफेस्टो जे ते जेको एतमाद कयो पीपल्स पार्टी जी क़यादत ऐं हुकूमत पूरी पूरी कोशिशि कंदी उन पूरे लहण जे लाइ तौर ते तरजीहात जेके आहिनि लॉ एंड ऑडर ते यकीन तरजीहत में शामिल हूंदो हुन थर जे कोयले जे हवाले सां पीपल्स पार्टी जी हुकूमत जेके एफट्स हुआ सेंट्रल गवर्नमेंट सूबाई त दफ़े त उन ते असांजी वर्किंग हुजे छो जो थर जो कोयलो हिकु अहिड़ी शइ आहे जेका कंहिं बि पार्टी जे हवाले सां ई कंहिं बि सियासत जी नज़र न चढ़े माज़ी जेका सियासी विक्टमाइज़ थींदी रही आहे शइ उन में नवाज़ शरीफ़ साहबु अॼु ओथि खयों आहे ऐं असांजी कोशिशि हूंदी दुआगो आहियां त उहो पंहिंजे माज़ी उन रवश आहे उनखां हटी करे जेके अॼु उन स्पीच कयूं ऐं अॼु बि सिंध जेको आहे सो फोकस घटि रही आहे हुन वटि कराची जे लॉ एंड ऑडर जे हवाले सां ॻाल्हि कई आहे यकीननि कराची सिंध जो कैपिटल एरिया आहे उहो त बिल्कुलु असांजो फोकस आहे पर कोयले जे हवाले सां पीपल्स पार्टी सिंध जी हुकूमत स्ट्रैंड खणंदी जीअं हुन पंहिंजे पहिरीं पंजनि सालनि में आईंदा अञा बि हिन खे पंज ॿिनि में वर्किंग जी ज़रूरत आहे सेंसेरिटी सां वर्किंग जी ज़रूरत आहे हुन सेंट्रल गवर्नमेंट जी मदद ज़रूरत कंटिन्यू इन शे ते प्रोजेक्ट ते असां कमु करे आयासीं त एनर्जी क्राइसिस जेको आहे जे जंहिंजो अॼु माज़ी में असांखे पंजनि सालनि में सामनो करिणो पियो ऐं मौजूदा सरकार जेके दवाऊं कयूं इलेक्शन कैंपेन जे अंदरि त छहनि महीननि में क्राइसिस ख़तमु थी वेंदो ऐं साल ॿिनि में ख़तमु थी वेंदो उनजी तरदी त ख़ुदि शहबाज़ शरीफ़ जी नवाज़ शरीफ़ साहिबु करे छॾी त अहिड़े क़िस्म जी क़ौम बि उमेद न रखे ऐं नई संदसि चीफ मिनिस्टर जेको भाउ आहे उहो अहिड़े क़िस्म जी उमेदु रखे जेके प्रोजेक्ट आहिनि जेकॾहिं उहे कंटिन्यू रहनि मुल्क जे मुफ़ादनि में

उन्हनि सभिनी सवालनि जो जवाबु सिंध जे माण्हू रीसेंटली यारहीं महि तरी छॾियो जेकॾहिं इहे सभु शयूं माज़ी में पंजनि सालनि में जेकॾहिं न हुयूं त पोइ माण्हुनि पीपुल्स पार्टी ते इतमाद छो कयो चवां थो त बेरोज़गारी यकीननि हुई ऐं बेरोज़गारी हींअर बि आहे ऐं आईंदा हुकूमतुनि खे बि इन्हनि शयुनि खे फेस करणो पवंदो पर हीउ ट्रेक रिकॉड आहे पीपल्स पार्टी जो मुल्की तारीख़ जे अंदरि माज़ी जे अंदरि ऐं थोरे पंज साल या शहीद मुतरमा बीरेंद्र भुटो साहिबु आहे या शहीद गुल्फर अली भुटो जे दौर खां वठी त पॉलिटिकल जेके बि गवर्नमेंटूं उनमें पीपल्स पार्टी में रोज़गार ॾिनो आहे ऐं पंजनि साल जे अंदरि असां माण्हुनि ख़िदमत कई असां इहो कतन कोन्ह था चऊं त असां बेरोज़गारी ख़तमु करे छॾी आहे बल्कि असां एफट्स वरिता हुआ बेरोज़गारी खे ख़तमु करण लाइ ऐं बेरोज़गार नौजवाननि खे नौकरियुनि ॾियण जे लाइ भले खणी पीपल्स पार्टी ते केतिरी बि तनक़ीद कई वञे त पीपल्स पार्टी रोज़गार न ॾिनो ऐं सम्झां थो त इहा ज्याती थींदी थी पीपल्स पार्टी सां पीपल्स पार्टी रोज़गार ॾिनो पए ऐं पीपल्स पार्टी आईंदा बि रोज़गार ॾींदी पीपल्स पार्टी विक्टमाइज़ थियल उन्हनि माज़ी जेके मुलाज़म हुआ उन्हनि खे सिक्योर कयो

रोज़गार बिल्कुल लेन-खापे ढप पीपल्स पार्टी या दवा कर सके थी, तो रोज़गार के हवाले से पीपल्स पार्टी अग भरी रही है दहशतगर्दी को मामो अमून अमान मामलो हुआ एनर्जी जो मामलो यारह महतो तवामी राय पीपुल्स पार्टी से जज्बा वास्तगी रही है शहीद भुटे से शहीद रानी मोहतरमा बेनजीर भुटो से तुम जो चूंड मुहिम दौरानी कैम्पेन हालाई तो मुहतरमा शहीद भुटे के रखन के कमन समझो तो मूको जज्बाती है पीपुल्स पार्टी से लगाव आए दिल्ली मानु त उनजे करे तव्हांखे जेको पीपुल्स पार्टी खे मैंडेट ॾियनि था तव्हांजी पंहिंजी कारकर्दगी हिननि पंजनि सालनि में जेका रही उहा त तव्हांजे सभिनी जे साम्हूं आहे मां सम्झा थो त जेतिरे केतिरे इहो सुवालु आहे त इलेक्शन कैंपन जे अंदरि असां शहीद राणी खे या शहीद ज़ुल्फकार अली भुटो खे असां अॻियां रखियो त हर पार्टी पंहिंजी लीडरशिप खे फ़ोकस कंदी आहे इलेक्शन कैंपेन जे अंदरि ऐं शहीद राणी ऐं शहीद ज़ुल्फकार अली भुटो को इलेक्शन कैंपेन जे हवाले सां पीपल्स पार्टी वटि फ़ोकस कोन्हनि खे असां वटि हर ॾींहुं हर

असां गवादर पोर्ट ऐं ख़ासि तौर ते ईरान गैस पाइप लाइन जंहिंजो अॼु ज़िक्र कयो आहे नेशनल असेम्बली में नेचूडियल वज़ीराज़म इहे ॿई अहिड़ा क़िस्म जा मनसूबा जेके आईंदा माज़ी जे दौर जे अंदरि जीअं अॼु बि शही ुल्कार अली भुटो जे एटम बम हज़ारे इतिलाफ़नि शे ज़ुल्फकार अली भुटो सां हुनजे इकोनॉमी हवाले सां चीन जी दोस्ती जे हवाले सां या टेहतरि जे आइन जे हवाले सां उहे शयूं अॼु बि तारीख़ जो हिसो आहिनि इन करे हीउ प्रोजेक्ट जेके मेगा प्रोजेक्ट आहिनि ख़ासि तौर ते सिंध जे हवाले सां थर जे कोले ते जेका ॻाल्हि हले थी ऐं ख़ासि तौर ते नौजवाननि खे असां जेका skill developed in the People's Party.

तव्हां जेकॾहिं नाईं ॾहीं जा परचा था वठो तव्हां उते सेंटरनि जे ॾाढो पुलिस बिहारे छॾींदा है, ऐं उते कॉपी कंदर कंहिं शागिर्द के रोकण जे पुलिस उनके डंडो बहाए करे छॾींदी आहे भाउ खां धिकी बि छॾींदी आहे जेकॾहिं लाइन में बीहारण जे हवाले सां अहिड़े क़िस्म जा फोटू अची ऐं हुनखे जेकॾहिं निगेटिव पेश कयो वञे त आउं सम्झां थो त मीडिया आज़ादु आहे हू पंहिंजे व्यूज़ रखी सघे थी हुन में इन ॻाल्हि खे ॾिठो वञे त माण्हू मुस्तफ़ीद थिया पे बजाए इन ॻाल्हि जे त भई माण्हुनि खे धिको ॾिनो वियो या माण्हुनि खे लाइन में रखण जे करे काफ़ी क़िस्म का जा अहिड़े क़िस्म जूं कोता आहियूं जंहिं ते उन ते असां एम्प्ली जेके कंप्लेन हुयूं उनजे ख़िलाफ़ु असां एफट्स वरिता हुआ पहिरीं पोस्ट मास मास्टर जेको हुओ कंप्लेन आई त उहो अहिड़े क़िस्म जी गड़बड़ि पियो कयो पोइ माण्हुनि जा बैंक में अकाउंट खुलिया माण्हुनि खे डायरेक्ट उहे पैसा मिलिया पे ऐं सम्झां थो त थर जे कोले जे हवाले सां असां जेको कमु कयो स्किल डेवलप जे हवाले सां असां जेको कमु कयो रही ॻाल्हि तव्हां लॉ एंड ऑर्डर जे हवाले सां जेका ॻाल्हि कई ऐं तकिड़े हिन में ॻाल्हाइण जे हवाले सां उन शइ खे बिल्कुलु

हुननि ख़ुदि इहा ॻाल्हि कई जेके दहशतगर्दी में अॻु भरियूं जेके क़वतूं आहिनि उन्हनि चयो त हे असांजा हामी माण्हू आहिनि इहे असांजा मुख़ालिफ़ माण्हू आहिनि ऐं प्रो तालिबान जमायतुनि जो जेके जलसा थिया पिए उन्हनि ते कहिड़े क़िस्म जा वटे कोन पिया थिया ख़ुदि पार्टी जी कार्नर मीटिंग

ऐं जनरली दहशतगर्दी जी ॻाल्हि थो सवाद में असां नेगोसेशन कई ने, उन जे में जॾहिं हुननि एजेंडा ते असां सां ॻाल्हाइणु चाहियो त बतौरे स्टेट असां मुल्क में जमूरत जी बहाली जे लाइ असां कमु कयूं सवाद में ऐं थोरे उन्हनि में असां कंटिन्यू ख़िलाफ़ दहशतगर्दीअ जे ख़िलाफ़ु कारवायूं कयूं पीपल्स पार्टी जी गोरमेंट असां हुन को कंप्रोमाइज़ कोन कयो ॻाल्हियूं जेके हींअर करणु वञनि पियूं पार्टियूं बिल्कुलु ॻाल्हियूं थियणु खपनि मुल्क जमूरत क़ौम अवलीन एजंडा ते हुअण खपे उनखां पोइ ॻाल्हियूं थियणु खपनि ईअं जेकॾहिं क्रिमिनल मानु सा जकने गालाइंदा सी ता समझा कराची में ता छा कयो मन मान जे वाले सा केडो स्टैंड वरतो इन पंजन सालन में जकर स्टैंड न वठो त कराची जी जका मौजूदा सूरत हाल ही ओ अन का वधिक खराब थी चुके हो जा केडो इस इन इस केडो 11 15 मानु डेली कत्ल थिंदा रहा इन सजे 2 करोड़ जी आबादी जे शहर में एड़े इन पंजन सालन में 11000 मानु जे के मार चुके तस्लीम करया तो तस्लीम करया तो त के भी हुकूमत के जका हुकूमत दहशतगर्द कुवतन के स्टैंड खयों बीठी हुजे उनजे ख़िलाफ़ु कार्यवायूं करे उहो दहशतगर्दी क़वतुनि जी डोर कंहिं किथे वेठल माण्हू वटि हुजे उहो यकीननि तव्हांखे डिस्टब कंदो अॼु बि तव्हां ॾिठो त ख़बर पख़्तूनख जे अंदरु हुन जी, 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 अंदर जी शुरूआत थी चुकी आहे ऐं ख़ुदि कराची जे अंदरु अहिड़े क़िस्म जी, जी शुरू थी चुको आहे उहे कुतूं जेके हिन सिस्टम खे डीरेल करणु चाहिनि थियूं उनजे ख़िलाफ़ु असांजो स्टैंड आहे ऐं उनजे ख़िलाफ़ु असांजो पंहिंजो सरकारु पहिरीं बि कार्यवायूं कयूं ऐं हींअर बि कंदासीं असां ओपनली चऊं था असां माण्हुनि खे बेहारो मददगार कोन्ह छॾींदासीं

बैड गवर्नेंस हुई ऐं बिल्कुलु का हुकूमत नज़र कोन्ह पिया आई ईअं कोन हुयो जेकॾहिं हुकूमत बिल्कुलु न हुजे हा त इहा जेका सूरत हाल जेका त ॾह ऐं ॿारहनि वारी ॿुधाए पिया ऐं जेके क़वतूं असांजे ख़िलाफ़ आहिनि जेके दहशतगर्दी जूं हामी क़वतूं आहिनि जेके ख़ुदि कराची जो रुख कयो वेठियूं आहिनि उनखां वधीक खून रज़ी ऐं माण्हुनि खे बेॾो माण्हुनि खे मारण जा हुननि वटि एजेंट आई जंहिंखे ख़ुदि कंट्रोल कंदा हुआसीं बावजूदि ॻाल्हि जे

छो पे असांखे धमकियूं ॾिनियूं वियूं त तव्हांखे असां इलेक्शन कैंपेन हलाइणु कोन ॾींदासीं थोरो असां हुकुमरान कोन हुआसीं पर असुल में असांजी उन्हनि क़ौतुनि सां जंग आहे जंहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत खे सॼे सिस्टम खे डांवडोल करण जे लाइ जमूरत खे डांवडोल करण जे लाइ अहिड़े क़िस्म जूं कोशिशूं कयूं पिए पर स्टैंड असांजो साॻियो आहे इन करे उन्हनि कोतुनि सां असांजी जंग साॻी आहे इन करे इनखे उन सिनेरियो में यकीन ॾिसणु खपे बजाए असां नंढनि नंढनि वाकयानि ते असां अचूं बाक़ी मूं चयो पियो त कराची

असां सां जेके माज़ी में वेठियूं हुकूमत में उहे माज़ी में असांजा इलाही मुखालिफ़ बि रहिया इलाही हिकिड़ो असां में गैप बि रहियो पर उन बावजूद जे बावजूदि आसिफ़ अली ज़रदारी साहिब जेको को कोलिशन गवर्नमेंट वारो को कॉन्सेप्ट ॾिनो ऐं सम्झां थो या जमूरत जी बकाला इंतिहाई ज़रूरी हुई अॼु मुखारिफिन प्रेज़िडेंट आसिफ़ अली ज़रदारी साहिब जी उन पॉलिसी खे एप्रिशिएट कनि था त हुनजो उन तनक़ीद कंदा हुआ ऐं सम्झां जिन माण्हुनि खे मैंडेट मिले थो असैम्बली में अचण उन पार्टी सां असांजा केतिरा बि इख़्तिलाफ़ छो न पर जेकॾहिं उहा पार्टी मेंडेट खणी अचे थी चाहे उहा हिकु सीट जो हुजे या ॾहनि सीटनि जो हुजे उनखे कुशादा दिल्लीअ सां झमूर जी बका जे लाइ असां माज़ी वारी हुकूमत में उन्हनि खे ऑफर कई ऐं उन्हनि खे ज़बरदस्ती असां पंहिंजे इतिहाद में कोन ऑफर खे क़बूलु कयो बसि हिते पार्टी उहे असां सां गॾु हलियूं ऐं रस्ता अलॻि कया आहिनि नवाज़ शरीफ़ में के शामिलु थी विया आहिनि के इतिहादी थी वेठा आहिनि अला करे हुते स्पेस मिली वञे

जंहिंमें काफ़ का लीग आहे उहा तव्हांजे साम्हूं स्टेटमेंट ॾे थी जंहिंमें एन पी असां सिंध गवर्मेंट में वेठी हुई सेंट्रल गवर्नमेंट में वेठी एनपीपी असां सां गॾु वेठी हुई हुनखां फंक्शनल लीग असां सां वेठी हुई उन्हनि सभिनीनि पंहिंजा रस्ता ऐं रुख पाण वरिता छो जनरली जॾहिं उहो वायुमंडल तब्दील थींदो जो त पोइ ज़ाइरीअ उन्हनि पार्टियुनि खे पंहिंजा बका जी ज़रूरत हूंदी आहे पंहिंजनि इलाइक़नि जे माण्हुनि जे हवाले सां चयो ख़िदमत जे करे क़दम

अॼु माण्हुनि खे जवाबु ॾियनि त जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी सूरत हाल हुई पीपल्स पार्टी जी हुकूमत में त उहो कहिड़ी बुनियादनि ते हुन सां इतिहादी थिया वेठा ऐं हींअर वरी इतिहादी छो न आहिनि इहो पाण बहितर जवाबु ॾिसो अच्छा पी पी अॻवाननि पारां अहिड़ा बयान साम्हूं ईंदा रहिया आहिनि त मुतहदा क़ौमी मूवमेंट उन्हनि सां इतिहाद में वेही सघे थी उन्हनि सां इतिहादु करे सघे थी इन्हनि बयाननि ते तव्हां छा चवंदो जॾहिं तुर में वेहण जो फ़ैसिलो कयो आहे छा अहिड़ो को सियासी थींदे तव्हांखे नज़र अचे त मुस्तक़बिल में असां सेंट्रल में कोन बाक़ी सूबे लेवल ते इहा ॻाल्हि ज़रूरु कई आहे ऐं मूं चयो त असां जेको कॉन्सेप्ट पहिरीं ॾिनो हुओ प्रेसिडेंट आसिफ़ले ज़रदारी साहिबु उन ई हिते हलंदे असां हिकु दफ़ो वरी सभिनी पाटियुनि खे ऑफर कई आहे त जेका बि पार्टी असां सां इतिहादु करणु चाहे या हुकूमत में अची पंहिंजे तक के जे माण्हुनि जी ख़िदमत करणु चाहे त असांजी ओपन ऑफर हुई सभिनी पॉलिटिकल पार्टीनि बशमूल मुतौमी मूवमेंट जा हाणे उहा पार्टी केतिरे क़दुरु उन ऑफर खे क़बूल करे थी या नथी करे उहो उन पार्टी ते डिपेंड करे थो अॼु मथे जी सूरत हाल तव्हांखे ख़बर आहे त मुतौमी मूवमेंट नवाज़ शरीफ़ साहिब खे जेको आहे सो वोट

अॼु बि नेशनल असैम्बली में असांजे कैंडिडेट मोहतरम अमीन फ़ईम साहिबु ऐं उनखां अॻु में प्रेसिडेंट साहिब जी बि स्टेटमेंट अची चुकी हुई त अहिड़े क़िस्म जी जेकॾहिं पंजाब जो जेको मैंडेट मिलियो उन ते थी ऐं क़ौमी मूव चयो त तमामु ज़बरदस्तु इलेक्शन थी सिंध में जेका इलेक्शन थी उन्हनि खे यकर मुस्तरद करे सिंध जी ऐं जाम हड़तालुनि जा शटर बन डाउन हड़ताल जूं हुननि कालू ॾिनियूं त हिकु तरफ़ जेको हुननि मैंडेट मिलियो हुन ते ख़ुशि हुया ऐं तरफ़ जेकॾहिं मैंडेट न मिलियो त उहे नाराज़ हुया पीपल्स पार्टी पंहिंजी जाइ ते बरक़रारु आहे ऐं तव्हां वेझड़े वक़्त में आईंदा जेको दौरु ईंदो उन में पार्टी वरी पंहिंजी जाइ ते बरक़रारु रहंदी पीपल्स पार्टी हिन मुल्क जी तमामु वॾी पार्टी हूंदी पीपल्स पार्टी अॼु बि मुल्क़ जी मेच्योर ऐं अवामी पार्टी आहे बाक़ी रही ॻाल्हि क़िस्म जी जेकॾहिं टीम मैनेजमेंट हुई आइटम बम असां ठाहियो ऐं उनजी जेका सज़ा शही ज़ुल्फकार अली भुटो खे मिली चुकी ऐं जिथां असांखे मिलणी हुई अहिड़े क़िस्म सां जॾहिं गैस पाइप लाइन जहिड़ा तव्हां मुआदा कंदव ऐं गवादर खे जेकॾहिं तव्हां चीन जे हवाले कंदव त तव्हां सां अहिड़े क़िस्म जी सूरत हाल सामनो तव्हांखे करणो पए असांखे ख़बर ई त अहिड़ो थींदो पर असां क़ौम ऐं मुल्क जी झमरे जी बकाल अहिड़े क़िस्म जा मुआदा कया असांखे इक़्तदार अज़ीज़ हुजां त अहिड़े क़िस्म जा मुल्क जी भलाई लाइ असां कतिलि मुआदा न कयूं त हीअ सूरत हाल वक़्ती तौर ते खणी मायूं माण्हू हुनखे मायूस कोन छॾनि पर जॾहिं तव्हां मुल्क़ जे मुफ़ाद में अहिड़े क़िस्म जा मुआदा करणु वेंदव त तव्हांखे अहिड़े क़िस्म जी सज़ा यकीन मिलंदी जेका वक़्ती आहे

त उन में अहिड़े क़िस्म जी सूरत हाल थींदी इन करे हिन सिचुएशन में जिथे तव्हां वटि ख़ुदि उहे पार्टियूं जेके प्रो जुडिशरी पार्टियूं हुजनि उहे ख़ुदि अदम इतमाद जो इज़हार कनि उहे ख़ुदि प्रोटेस्ट में वञनि उहे ख़ुदि हड़तालूं कनि उहे न... ख़ुदि शटर डाउन कराइनि त आउं सम्झां थो त पीपल्स पार्टी जो मौक़ु बाद में थो अचे पहिरीं उहे पार्टियूं हिन इलेक्शन खे कंट्रोवर्शल ठाहे चुकियूं आहिनि जंहिंमें ख़ुदि नवाज़ लीग आहे जंहिंमें ख़ुदि पीटीआई आहे त का पार्टी हिन इलेक्शन प्रोसेस खां मुतमिन कान्हे का त पीपल्स पार्टी जेका हुकूमत में रही पए ऐं जंहिं पीपल्स पार्टी जे प्रोजेक्ट जी मां ॻाल्हि थो उन हवाले सां अहिड़े क़िस्म जी सूरत हाल हुननि खे ठाहे अहिड़े क़िस्म जो सुनहरो पेश हो जेकॾहिं पीपल्स पाटी खे सिंध सतह ताईं रखनि था ऐं माण्हू था त ॿियनि में पीपल्स पार्टी सुकड़जी वई आहे त असांखे थोरो पोइ हिते वञिणो पवंदो इलेक्शन में जंहिंमें सिर्फ़ु सत्रहं सीटूं पीपल्स पार्टी खे ॾिनऊं ऐं सत्रहनि में सिंध उहे सत्रहं सीटूं पीपल्स पार्टी विन कयूं बक़ाया सूबनि में हिकिड़ी सीट पीपल्स पार्टी खे कोन्ह मिली उन टाइम बि अहिड़े क़िस्म जो तासरो भरियो त शायदि पीपल्स पार्टी हाणे सिंध ताईं महदूदु थी वई आहे हाणे पीपल्स पार्टी मुल्की सतह ताईं अची कोन सघंदी ऐं पीपल्स पार्टी सुकिड़जी वई आहे ऐं पीपल्स पार्टी शायदि ख़तमु थी चुकी आहे पर वक़्त ऐं हालात खां पोइ पीपल्स पार्टी पाण ग्रासरूट जी पार्टी आहे जीअं त ख़तमु नथी थी सघे पीपल्स पार्टी जो नज़रियाती वर्कर जेको सिंध में आहे उहो बलोचिस्तान ऐं ख़बर पख़्तूनख ऐं पंजाब जे ऐं आज़ाद कश्मीर जे अंदरि पिणु अहिड़े क़िस्म जो वर्कर आहे इन करे जनरली असां जेको सीनियर हुयो उन में गाल के ॾिसी ऐं पोइ इहो तसरो कयूं था त वक़्ती तौर ते आयल इन इलेक्शन का पोइ पीपल्स पार्टी वरी आईंदा चंद

सिंध दुश्मन को बि अमल हूंदो पीपल्स पार्टी जो को बि वर्कर बशमौल मुंह समेत असीं स्टैंड कंदासीं इहा ॻाल्हि सिंध जो माण्हू यकीन ॼाणे छॾे ऐं तव्हांजे चैनल ज़रिए सिंध जे माण्हुनि खे इहा ख़ातिरी करायां थो त सिंध जे मुफ़ाद जे ख़िलाफ़ ऐं सिंध दुश्मन को बि अमल पीपल्स पार्टी जे हूंदे थी ई नथो सघे अंडरशुड ॻाल्हि आहे इन ॻाल्हि खे बिल्कुलु इते ख़तमु कयो वञे त सिंध जी भलाई जे ख़िलाफ़ु थींदड़ कंहिं बि कारवाई पीपल्स पार्टी कोन थींदी बल्कि पीपल्स पार्टी मुज़ाहिमत कंदी ऐं पीपल्स पार्टी रुकावट बणिबी अहिड़े नेतिहादनि जे तव्हां मकानी निज़ाम जे हवाले सां ॻाल्हि कई उन में यकीननि हिकिड़ी इलाही सारी तनक़ीद थी पीपल्स पार्टी ते उहो जॾहिं असां वापसि वठी छॾियो त आउं सम्झां थो सिंध जे माण्हुनि उन वापसी ते इतमिनान जो इज़हार कयो ऐं उन पंहिंजे वोट जे तवस सां वरी पीपल्स पार्टी ते इतमाद करे छॾियो ऐं पीपल्स पार्टी ते माण्हुनि इतमाद करियो ऐं ऐतबार कयो जेको पीपल्स पार्टी जेकॾहिं निज़ाम वापसि बि वरितो जेकॾहिं तहफ़ुज़ात हुया माण्हुनि खे त ठीकु आहे

पर माण्हुनि पंहिंजे वोट जी असुलु आहे वोट तव्हां पंहिंजो नुमाइंदो चूड़ियो था ऐं तव्हां हेॾो सारो मैंडेट जेकॾहिं जंहिं पार्टी खे ॾियो था त माण्हुनि एतबार कयो आहे पीपल्स पार्टी ते पीपल्स पार्टी जेको मौक़ु रखियो उन ते मकानी निज़ाम जे हवाले सां या तव्हां ज़ुल्फकार आबाद वारी ॻाल्हि ते चओ था त पीपल्स पार्टी पंहिंजी पॉलिसी बिल्कुलु ॾिनी इक़्तदार जे दौरानि ॾिनी

ऐं उनजी तरक़ी जी ॻाल्हि थी त आउं थो त कराची बि सिंध जो अटूट हिसो आहे कराची असांजो आहे कराची जा मालिक असीं आहियूं सिंध कराची है, कराची सिंध आहे इन करे असां सूबे जी सिर्फ़ु कराची खे फोकस न करणु खपे सूबे जी ॻाल्हि कयूं था त ज़ुल्फकाराबाद हुजे या बेट जदीद क़िस्म जो शहरु हुजे सिंध जे भले जे लाइ हूंदो यकीन थींदो सिंध जे माण्हुनि मैंडेट ॾिनो उन मुताबिक़ असांखे सिंध भलाई सिंध जी तरक़ी सिंध जे माण्हुनि

त पोइ उन्हनि ते माण्हू अतमाद कंदा पीपल्स पार्टी ते न कंदा पर असां उन्हनि माण्हू खां कताए नज़र त केरु असांजे लाइ छा थो चए कहिड़े क़िस्म जा सर्टिफ़िकेट थो ॾिए माज़ी जे अंदरि बिल्फकार अली भुटो के काफ़र काफ़र मार्शल जे दौर में चयो वियो ऐं माज़ी में पीपल्स पार्टी खे गदारी गदारी या सर्टिफिकेट ताना मिलिया इन करे हींअर बि जेकॾहिं के अहिड़ा दोस्त भुलियल आहिनि असां मकानी निज़ाम वापसि वठी छॾियो पर तनक़ीद अञा ओड़ी उन ई मकानी निज़ाम जे हवाले सां पीपल्स ते उहा शइ वापसि वरिती ऐं उनखां पोइ वोट ज़रिए

असांखे खोड़ा सारा तहफ़ुज़ात आहिनि इलेक्शन में सॼे पाकिस्तान जे हवाले सां पर उन बावजूद तहफ़ुज़ात जे बावजूदि असां मौजूदा सिस्टम खे कंटिन्यू करण इलेक्शन खे क़बूल कयो इन करे उन्हनि धुरनि खे क़बूल करणु खपे उहे नवाज़ शरीफ़ साहिब सां गॾु वेठियूं आहिनि सभई उहे नवाज़ शरीफ़ साहिब सां गॾु वेठियूं इन उन जी ज़िमेवारी आहे त सिंध जे माण्हुनि जे मेंडटट खे तस्लीम कराए सिंध जे माण्हुनि जे मेंडट जी लताड़ न कई

जेका हुन जी सिखिया आहे नौजवाननि खे जेका सिर्फ़ु बी ए ऐं एमए जी डिग्री वठण खां पोइ जेके ॿार घर वेही रहनि था नौकिरियुनि जे आसिरे जेसिताईं तव्हां हुनखे स्किल डेवलप न ॾींदव उहे पंहिंजे नंढनि नंढनि एरियाज़ में जेकॾहिं उहे नंढा पंहिंजा कारोबार शुरू न कंदा त असां सही नमूने सां तरक़ी कोन्ह करे सघंदासीं इन करे तइलीम जे हवाले सां तव्हां निशानी कई आहे यकीननि जेकॾहिं हुते वेही दवा करियां त भई सॼी सिंध में स्कूल खुलियल आहे सॼी सिंध में बिल्कुलु निज़ाम ठीकु हो एजुकेशन जो ईअं बि कोन्हे जेकॾहिं के ईअं चए त बिल्कुलु निज़ाम तबाह लॻो पियो ऐं सभु स्कूल बंदि लॻा पिया ऐं वॾे उतां इहा पिणु ज्याती थींदी वधि में वधि कोशिशि थी त स्कूल खुलनि ऐं जेको आहे सो किताब फ्री मिलनि ऐं ॿारनि खे जेको आहे सो हिकिड़ा प्रोजेक्ट बि ॾिना विया नंढा त माण्हू ॿारनि खे पढ़ाइनि पर उन बावजूदि कंप्लेंट ज़रूरु आहिनि ऐं मौजूदा सरकार में जिते लाइन ऑडर जे हवाले सां फ़ोकस थींदी ॻाल्हि ऐं तव्हां मीडिया में इन ॻाल्हि खे ॾिसंदा ऐं पढ़ंदा हूंदा त चीफ मिनिस्टर صاحب चइनि पंजनि ॾींहंनि जी जेका हुनजी मूवमेंट आहे हींअर उहो चीफ मिनिस्टर हाउस हा। में वेहंदो वेहो कोन्ह थो हू थाणनि ते वञे पियो हू ऑफिसुनि में वञे पियो ऐं ईअं ई इनशा हींअर एजुकेशन जे हवाले सां असां मुख़्तलिफ़ क़िस्म जे फोकस करे डिस्ट्रिक हुननि स्कूलनि खे फोकस कंदासीं उन रिपोर्ट वठंदासीं त सॼे ज़िले में तालके में केतिरा स्कूल आहिनि केतिरा बंदि आहिनि बंदि

अच्छा तव्हांजी पीपल्स पाटी जो चवण आहे त हिन दफ़े असां सिंध में नंढी काबीना रखंदासीं जॾहिं त गुज़िरियल हफ़्ते तमामु वॾी गुज़रियल जेके पंज साल हुआ उन में तमामु काबीना रखी वई पर हिन वक़्त जेके वज़ीर खयां विया आहिनि खाता बि अलाट न थी सघिया आहिनि सिलसिलो ईअं हलंदो रहंदो कारकर्दगी कहिड़ी छा दफ़े बि अञा इंतज़ारु करिणो पवंदो आवाम खे त जेसिताईं खाता अलाट थियनि ऐं शुरू कयो जेका तव्हां नंढी काबिना जी कई उनजो क्रेडिट बि मौजूदु पीपल्स पार्टी जी सरकारु सेंट्रल गवर्नमेंट जे तरफ़ु वञे पियो ऐं ॿियूं फोर्सिस जंहिंमें असां एटीन अमेंडमेंट आणे ऐं अरिड़हं सूबे में पंज जेके एडवाइज़रनि वारी जेका ॻाल्हि रखी उन में पीपल्स पार्टी पहल कई हुई आईंदा असैम्बलियूं जेके नईं चूंड जूं हूंदियूं उन क़ानून लागू थियणो एटीन अमेंडमेंट वारो ऐं हिन जेके असैम्बलियूं पूरी पूरी कोशिशि हूंदी त काबीना खणी ऐं कमु वॾो कयो वञे ऐं एडवाइज़र बि उन क्वांटिटी मुताबिक़ असां खणंदासूं बहितर कारकर्दगी जे बुनियादनि ते असां वज़ारतुनि जे हवाले सां इंटरनल असांजी हिकिड़ी कोशिशि पार्टी जी लीडरशिप जी इन करे असां जिन बि वज़ीरनि जे हवाले कंदासूं उन में माण्हुनि खे सुभाणे जेको सो गुड गवर्नेंस मिलण जी कोशिशि हुजे ऐं क़िस्म जी संजीदा असां क़यादत साम्हूं आणियूं ऐं जंहिंमें चीफ मिनिस्टर साहिबु जेको पंजनि सालनि जी हुकूमत पूरी करे वरी पार्टी हुन एतमाद कयो आहे इन में असांखे हिकिड़ी ॻाल्हि जी कम्प्ली, कुझु थी पवंदी त जेके माज़ी जा प्रोजेक्ट या उनजी चीफ मिनिस्टर जी नज़र में हुयूं शयूं उनखे कंप्लीट कंप्लीट घणे इम्प्लीमेंट

या कंहिं वधी वटि हुजे ऐं सम्झां थो टाइम इंतिहाद लेवल जी दर्जे जी ज़रूरत आहे असांखे लॉ एंड ऑडर जे हवाले सां त जेका बि फिगर साम्हूं आई उहा लॉ एंड ऑर्डर जे हवाले सां इंतिहाई सीरियस हूंदी माज़ी में बि ईअं कोन हो त को माण्हू हथ ते वेठो ऐं हुननि छूट हुई त तव्हांखे वणे कारवाई उहा कयो टाइम जेका डिले दे, थिए पई उन में यकीननि पार्टी जी सीनियर जेका लीडरशिप आहे उहा वेही सोच विचारु करे गौरो फ़िक्र करे अहिड़े क़िस्म जी शइ साम्हूं ॾींदी ऐं प्रोजेक्ट ॾींदी आईंदा सिंध आ खिरी तो एक अड़े किस्म की डिलीवरी पीपल्स पार्टी कही जो पीपल्स पार्टी तनकीद हिंसर हंड्रेड पर्सेंट थे काफी कदरे घटी वी बाकी तनकीद तो हुआ बतौर पार्टी हुकुमरान थे थी थी। बल्कि हिंसा बेहतर अंदाज में मूव कर तो पीपल्स पार्टी केफ टाइम टफ टाइम अपोजिशन जो कम है सरकार जो गलत निशानदी कर मूर्त जो हुसन है

ऐं सम्झां थो सुबुह सां उलझण जी ज़रूरत कोन्हे का पीपल्स पार्टी सेंट्रल में गवर्नमेंट पे कई सूबे में चीफ मिनिस्टर पे कई चीफ मिनिस्टर तनक़ीद कंदो अॻु भरो हूंदो प्रेसिडेंट आस वली दरदारी साहिब जी ज़ात जे हवाले सां जेतिरी तनक़ीद कंदो ओतिरा ख़ैर जा कम कोन ॿुधाईंदो जेतिरी तनक़ीद कंदो पीपल्स पार्टी ते लीडरशिप ते असां बिल्कुलु उनखे डिस्टर्ब कोन्ह

हुननि चयो त बिजली क्राइसिस असां साल में ख़तमु कंदासीं पर हाणे चवनि था न क़ौम असां अहिड़े क़िस्म जी उमेदु न रखे जेकॾहिं ईअं ई हुन पॉलिसी तब्दील कई आहे ऐं बज़ाहिर हुन जा बयान हिकिड़ा आहिनि अमल जे हुन कुझु ॿियो कयो त पीपल्स पार्टी सख़्तु मुज़ाहिमत कंदी अहिड़ी सेंट्रल गवर्नमेंट जो जेका सिंध जे हक़नि जे ख़िलाफ़ु कंहिं ॻाल्हि कई ऐं सिंध गवर्नमेंट जे माण्हुनि जो जेको एतमाद आहे जेकॾहिं तव्हांजी हुकूमत में बि दावा थींदी रही त लोड शेडिंग खे जल्द ख़तमु कयो वेंदो पोइ दवा त पूरी न थी सघे पोइ तव्हांजे जेको आहे वज़ीर माफ़ी वठी करे जान छॾाई त भई असां लोडशेडिंग खे नथा ख़तमु करे मां चयो त एक्सपीरियंस हिकिड़ो हूंदो आहे न असांजे वज़ीर बिल्कुलु इहा ॻाल्हि कई अॼु खां चारि साल अॻे लोडशेडिंग जी पर जीअं जीअं असां रन गवर्नमेंट ती में तीअं असांखे इन जो अंदाज़ो थियो त बिजली जेको क्राइसिस आहे उहो ख़तमु थियणु इन अंदाज़ में कोन्हे त असीं पोलिटिकल हवाले सां स्टेटमेंट ॾेई छॾियूं माण्हुनि खे तौर ते हाणे बि जेके पंजाब में भंगड़ा पिया वञनि अॼु हिन हुकूमत जे अचण जा ऐं तव्हां ॾिसंदव हफ़्ते खां पोइ वरी लोडशेडिंग जे हवाले सां साॻा सा, माण्हू साॻनि शहरनि में टायर साड़ींदा एतजाज कंदा ऐं मुज़ाहिरा ब्लॉक इन करे असां चयो त कोयले वारो जेको मनसूबो आहे जेतोणीकि उहो पीपल्स पार्टी जो मनसूबो आहे पर उनखे ईअं ख़तमु न कयो वञे जीअं माज़ी में छाहानवे में केटी बंदर वारी रिथ आहे इन करे नवाज़ शरीफ़ साहिबु ख़तमु करे छॾी त इहा पीपल्स पार्टी जी रिथा आहे जेकॾहिं ऐं हिन में कंप्लीट थी वई त हिन जो क्रेडिट पीपल्स पार्टी ॾांदो इन रवश खां हटी करे जेकॾहिं हुन सिंध जे कोयले वारी ॻाल्हि ते जेकॾहिं रुकावट न विधी त आईंदा टिनि सालनि ताईं इहा प्रोजेक्ट मुकमल थींदा ऐं उनखां पोइ हिन मुल्क मां एनर्जी क्राइसिस खत्म टेन वाली गाल थी बड़ी मेहरबानी आज साहब दा प्रोग्राम में आया नाज़रीन प्रोग्राम जो वक्त खत्म तो थे इनड प्रोग्राम तें इन दींदा इजाज़त अल्लाह वाहे